तू कत गेल छली रो त ए हम गेल भैया ससुराल ससुराल में कथी है साइड है सरोजनी है जाय छ ससुराल तो भैया ससुराल में साइड है सरोजनी है तो जाब ना ए बुझे छियो तोरो बुझे छियो अपना में नहीं मन लगे हां ए अपना में की कहियो बा हंसी लगे असगरो में कथी ए पहले पहले और गेले ससुराल हां तो साला हमर सारा कोरे में अरे बा कोरे में से उ छोड़ा दे गेलो स्कूल हां त की भेलै ए भोरे पहर हां से ओइ छोड़ा के केने के मार देल के दू गोरा मिल के अहिरो बा उ छोड़ा ले बमच के सीधे केना का ये देखा दे छी हां ये ले कह अपा बोल हमरा त बोल मार लक के बोल कहिते के ले हम ले स्कूल हमर ससुर रहे भैंसी दुहै हां हमर ससुर रहे भैंसी दुहै ना ना हां हां एना के दे ना मार रहलो एना ना का हां हम कुर्सी पे छोना के बैठा अहिरो दरवाजे पर से सार हमर त दूधो उझल देल के भैंसी त मारल के छड़पान से अरे बाप रे बा सीधे बुझलिए ए तोरा दूध होय हां नहीं रो भैंसी के दूध उझल देल के ए भैंसी के से उ छोड़ा कहे वाह हमने जेबो स्कूल हमने जेबो स्कूल तो कह कैले बेटा हम कहले साला केलन जेबे स्कूल पढ़े त नी कोई जेबे पढ़बे लिखबे ठीक है कहली से थोड़ा मानबे नहीं करे कहे हमने जेबो जहिया बोलो हम दू भाई हेबा हां तब जेबो स्कूल तो उ छोड़ा कहे जे नहीं हम जब तक दू भाई नहीं हेबा तब तक पढ़ी ला नहीं जेबो हां हां तो लास्ट में ओकर बाव कहे यानी कि हमर ससुर हां जे बोलू बउआ अब भाई में जा अकेले अब कतबो करबी तो 10 महीना लग जेते एगो भाई होइला तैयारी होइला अरे बा लग गेल त गेले उछड़ा कहे नहीं रामदेव काका के घर बने है हां जे ओकर घर कते दिन में तैयारी हेती कते दिन बड़का बिल्डिंग है ना बड़का बिल्डिंग है तो ओकर बाप कहे हां 1.5 साल लग जेती बोल पूरा 1.5 साल लग जेती अरे बा तब केना हेतै ए तो उ छोड़ा कोनो कम रहे हमर सार हां तो छोटका है ना है एतबे टा लग तो देखे में है धनिया मिर्चाई ना धनिया मिर्चाई लगे सीधे कटकरा छोड़ा कहे हां आ जल्दी बनबे के हेते तब हां तो हमर ओकर बाप कहे ए जल्दी बनबे के हेते कथी बोलू 4 गो लेबर मिस्त्री बढ़ा दे 4 जना 8 आदमी साल भर में तैयारी ए तब जल्दी होय छै ना हां तो लेबर मिस्त्री जखन के बढ़ते तखन के काम फास्ट हेते आ जखन के काम फास्ट हेते बिल्डिंग जल्दी तैयारी हेते हां त ए तो सही बात ओकर बाप कहल के जे पूरा 1 साल लग जेतु कहल के औरो जल्दी बनबे के हेते तब तो दूटा और लेबर मिस्त्री बढ़ा दे हां कहल के दूटा और लेबर मिस्त्री बढ़ा दे हां तुरंत घर तैयार में 6 महीना में तैयारी आ ओकर फिर उ छोड़ा कहे औरो कहीं जल्दी बनबे के हेते तब ए मारबो मुंह फुला देबो गप सुनबा के हम चल जा नहीं जाय छलिए त चिचिए छलिए तब उ छोड़ा का औरो जल्दी बोलू बिल्डिंग बनबे के हेते तब अरे तब कहे बाप रे सुन ना अभी चुप हो ना उ छोड़ा के ए सुन ना ए तेरी सुन ना तो कहे हे चुप ना तब कहे औरो जल्दी बनबे के हेते तब जल्दी तो कहे बोलू 5 गो लेबर में से यारो थेप दे बोलू 3 महीना में तैयारी बिल्डिंग तब तो उन्हें तो 10 था 3 महीना में हाँ 10 15 20 गो 25 गो लेबर मिस्त्री रहते जल्दी तैयारी हेते तब कहे उ छोड़ा देखी कत बात छोड़ा देल के अरे बाप रे बाप कहे लेबर मिस्त्री बढ़ाव हां लेबर मिस्त्री बढ़ाव लेकिन भाई हमरा जल्दी तैयारी के कराव तब जेबो पढ़ेला नहीं तो कोनो भी हालत में हम नहीं जेबो पढ़ेला दे बाप रे बाप हम सार के मान निकले अरे साला हां की कहिए ओइ दिन हमरा दूरा पे मेला लागेला आदमी सब रो बाप बेटा में तो जवान होए त बाप बेटा में कनी भेल त कनी आदमी सब आल छोड़बेला हमरा वो य कुर्सी लाके बैठल लोको सब चिन्ह लेलको जे के है त फला के जमिया है अरे तो आदमी सब करमान लगले लोग सब दूरा पर हां तहिया से हमरा लाज जे भेलो हां तो बेसी हम अपने भैया ससुराल जाय छी अपन ससुराल कम जाय छी।